लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः।
लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो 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 नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो
लक्ष्मीभ्यो नमः ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः ॐ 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 ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः ॐ
लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः। ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। ॐ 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 ह्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो